अरे कैप लेके आना भाई। इमें के बोझ लाग था, भीतर तै ना लाया ते। तू लेके आगी, तन्ने बोझ लाग गया? मन्ने तो क्यामें ना लाग्या। अरे उन्ने मार दे रुक्का जे ने, वो पड़्या ही रहेगा के, उठ के ना चाले। क्यों के पाछे पड़े रहा करो, वो तो इब उठ कर से तक में तैयार हो लेगा। उस तो पाछे ना आया था मैं, अर मैं तैयार होके बाहर आ लिया, अर उस तो लिकड़्या नहीं गया भीतर, क्या ना पकड़ रखा है। आ जाएगा वो भी। न्यू कहूँ थी। हाँ। रसोई का थोड़ा राशन खत्म हो रहा है, वो ले आइयो। और रमलू का एक मेरा सूट सिमणा जा रहा है, वो भी ठा लाइयो। जो भी कुछ मंगाना हो ना, अजय ने कह दिया कर, यो ल्यावेगा। ब्याह तेरे राखी हूँ के अजय के? अरे भाई से वो छोटा, कोई दूसरा है? आपने तो कदे टाइम लाग्या ही कोनी मेरी खातर। अरे तेरी खातर तो टाइम में टाइम से। तू एक बात बता, मैं इस थाने का एसएचओ हूँ, मैं हाट झोला ठाए मंडी में अच्छा लागूंगा, हैं? अजय अपने आप लिया होगा। आप ना ल्याओगे तो ल्यावेगा आखिर में, वो ही करे है घर के सारे काम। मन्ने तो इसा लागे है दफ्तर में भी उसने आप न्यू दुखी राखो हो। कितना वो फली फोड़ता, सारे दिन कुर्सियां तोड़े से। अरे हौलदार, लिकड़ के मत आइए। आ गया भाई, चल। आ गया भाई। देख, देख, चाल। अरे के सै रही हो, हैं? देख, ना ढाढी बना रहा। अरे किस किस तरह हूँ तने बताऊँ, जब मैं ना हूँ ना, और अफसरां गैल जब मेरी तालमेल ठीक ना हो, यो सारी हाण सस्पेंड खड़े। अरे देख ले भाभी, 24 घंटा पाछे पड़ा रहा है, नुए थाने में और नुए घर में। अरे घर ने न्यू बता, तू हौलदार से, एक सम्मानित पद से तेरा। देखिए, या ढाढी नहीं बनाने का टाइम लागता तने। बनवा लूंगा राह में किसी दुकान पर। बनवा लेगा राह में दुकान पर। अरे मैं भी तो घरां बनाऊं सूं, तू भी बना लिया कर। सुथरा लागे है, ऊँ आप तो न्यू सिर पर चढ़े रहो इसके। हाँ, तन्ने तो यो ही सुथरा लागे से। न्यू करे, इका दोबारा ब्याह करवा दे, म्हारी तो देखी जागी। अम्बे, इब उम्र रह रही से ब्याह करने की, दोनों छोरे ब्याह दिए, उस टाइम ना करवाया तने ब्याह, जब तन्ने नू का नू राख दिया, राख दिया एकला सफेदा। अरे तू सफेदा कोन्या, पीपल हो रहा से, पूरा पीपल है। अरे भाई, तू के कह राख दिया? अरे मैं तो जब भी कहूँ था, तम दोनों देवर भाभी ना माने जब। छाड़ ना भाई, बालक तो पालना था, भाभी ने पाल दिया। मैं खामखा ब्याह करूँ, के बेरा किसी आ जाए, ये घर के बारह बाट कर दे। तो इब आड़े जिद्दी जाओगे, इब वार ना होती तमने। अरे बांध ले इन्हें, बांध ले। चालते ना बांध लो, चल। चालते, देख, देख, अरे ढंग से बांध ले, मारूंगा तेरे। इतने बड्डे हो गए, इब भी बालकां आली आदत नहीं गई। कसर रहेगी इसमें तो, दो एक कोर और लगा दूंगी। ए बावली, गई कोन्या तू? चली जाऊंगी जीजी, एक एक घंटे में, थोड़ी सी देर में। बेरा है के, मेरे पे देखी ना जाती तू काम करती हुई, सारा एकली करती रहे है। ये तो बावली, घर का काम तो मैं आपे कर लूंगी, तू क्यों दुखी हुई और क्यों लेट होवे, फिर उनकी सुननी पड़ेगी फालतू में। कोई बात ना जीजी, उनकी तो आदत है बोलण की, और घर में चार डांगर है, बता तू क्यूकर करेगी? और माँ तो तने बेरा है, उम्र हो रही है माँ की, माँ पे तो भी ना होवे। तू मत सोचा कर इतनी, तन्ने उड़े ही घणा काम हो जाए, किते मरीज देखना, किसी का पट्टी करनी, किसी का सुइया लगाना, किसी का दवाई देनी, कितनी टेंशन रहे है। कोई ना, घर का काम करण में कोई टेंशन ना होती है। ना, कोनी करना घर का काम, मैं आपे कर लूंगी। जा, तैयार ना होई सा तो तैयार हो ले, नहीं तो बैग ठा और चली जा टाइम ते। तैयार तो मैं हो रही हूँ, देख ढंग से खांदी भी कोना, जमा माड़ी होगी काम कर कर के ना, और मेरे ते ना देखी जा। मैं बताऊँ, डांगर ढोरा का सुबेरे मैं कराऊंगी और दिन में जितना हो तू कर लिया कर, ठीक है? मैं घेर का और घर का आपे कर लूँ, राजी? और तेरा जी ना मांगता हो तो बस रोटी रोटी बना जाया कर। ठीक है, तो शाम की भी रोटी मैं ही बनाऊंगी, कदे फिर नु कहवे, मैं ही बनाऊंगी रोटी भी। ठीक से बुआ, जा इब, मैं कोर लगा दूँ इसका दो एक। और मेरी मेरी इतनी मत करया कर, कदे मैं जमा ए निठल्ली हो जाऊं। ठीक से, फिर बन जा निठल्ली, मेरी छोटी बेबे है, मैं तो आपे कर लूंगी। अरे डॉक्टर साहब। अरे घर आले मरीजां ने भी संभाल के जाया करे। आजा। इसा कदे होया है के मैं जाऊं अर आपने ना संभाल के जाऊं? बेरा नी, मुंह तो किमे दूर ठा री थी, जणू उड़े जाके देखेगी। ना जी, किसी बात करो हो? मैंने सोची आप नीचे जा रहे हो। नीचे? अर मैं? किसी बात करे है? तेरे खातर तो मैं हुक्का भी ऊपर भर के ल्याया। मन्ने बेरा ना था कि आप इस साइड बैठे हो, ना तो पहले आपके धोरे आऊँ। अरे या ए बात तो मैं कहूँ हूँ, बिना कहे भी संभाल लिया कर, ना यो तेरे प्यार का ताप कुआं में ना मार देगा। जब तक इस धरती पर डॉक्टर नैना निनानिया है ना, अच्छा। इतने मिस्टर शौकी 420 का कुछ नहीं होने दूंगी। ओ तेरी का 420। भाई जमींदार आदमी भले हूँ, पर 420 कोन्या, इतना तो मन्ने भी बेरा है। 420 दो नंबरी आदमी ने कह्या करें। कर ले मजाक, कर ले। मजाक ही करूँ थी आपके गेले। फिर मैं कद तेरी बात में सीरियस होऊँ हूँ? बस मैं तो न्यू कहूँ हूँ, राजी बोल पड़ा कर, इससे मैं भी राजी हो जाऊंगा। मैं तो आप तै सारी राजी ही बोलूँ। और मेरी बात सुनो, टाइम तै खाणा जरूर खा लियो, कदे खाणा ए ना खाओ। बस तेरे बिना अच्छा तो कोन लागे, पर के करां, सारे ड्यूटी आले हो गए। बाबू है तड़के जय हिंद हो गए बाबू, चाचा भी लिकड़ ले है, घरां रह गए कौन? मैं, भाभी अर माँ, आपां पोणी खाणी है। नू ना कहा करो, जिस दिन मेरी छुट्टी होगी ना, आपां बाहर चलेंगे घूमण, ठीक है? हाँ, सारे चलांगे। और उसमें वो बड्डा नानगा नहीं आ रहा है, उसमें मारांगे लोट साबे दिन, गर्मी में जी सा होगा, है ना? बात कुछ इसी है जनाब। सुनाओ। जब पड़ना है तो अपना जोहड़ है, उसमें जाके पड़ जाइयो, और जब नहाना है तो स्विमिंग पूल में चाल पड़ेंगे। बात इसी है, तू जाके अपने उन मरीजां के सुए ला ले, ठीक है? भाई जमींदार आदमी में तो इतना ही प्यार लिकड़्या करे ना, मैं इब धोल मार के भी खंदाऊंगा तने। ना ना, जाऊँ हूँ। ठीक है। ठीक, ध्यान रखियो अपना। हाँ ठीक है, और कोई दिक्कत हो तो फोन कर दिए, ठीक सै, मैं आ जाऊंगा। हाँ, हॉस्पिटल में आन के बस बहाने ढूंढे जाओ, बात उड़े भी आपके धोरे ये हुए हैं। डॉक्टर मैडम, बात इसी है, आपके जाण में ही भलाई है ना, मन्ने कोई काम नहीं है, मैं खामखा तेरी छुट्टी मरवा दूंगा। ठीक है, जा रही हूँ। जा रही हूँ। छोड़ के आऊँ के? नहीं नहीं, चली जाऊंगी, क्यों दुखी हो रहे हो? भगवान ने भी कसूती ए सुनी हुई है। अरे राज। हाँ ताऊ। बेटा, किस तरह बैठे मुंह लटकाए? कुछ ना ताऊ, बस नुए बैठा था। तो बेटा, क्यों बैठा था? के बात सै, बता। के बताऊं ताऊ, आई बार मेहनत भी करूँ हूँ और किसी न किसी चीज़ में रह जाऊँ हूँ। और इब तो बस नू लगा ल्यो, मेरी लास्ट भर्ती है, वो पाछे उम्र निकल जाएगी। अरे बेटा, एक बात बता, तने सुनी सै वा कहावत, अक मेहनत करण आले की कदे हार नहीं होती। अपने कर्म करे, न्यू मत सोचे के बनेगा। वो बैठे है ना ऊपर, उन्हें सब का ध्यान सै, हमने तो आप अपना है, हैं? तो ताऊ मैं भी चाहूँ हूँ, देखो दादा पुलिस में था, थम भी पुलिस में हो और पापा भी पुलिस में है, तो मैं सोचा था मैं भी लाग जाता पुलिस में। बेटा, तेरे बाबू ने मेरे नाम के ऊपर तेरा नाम न्यू रख्या था, अक मेरे पद चिन्हां पे चालेगा। बेटा, तेरे दादा पहली भर्ती में लाग गए, फिर मैं पहली भर्ती में लाग गया, फिर तेरा बाबू पहली भर्ती में लाग गया, तेरी तीसरी आली। आपने मजाक भार्या है, मेरे जी ना रही है। चिंता मत करे, लाग जाएगा इब के, हैं? नू कहूँ था, हाँ। देखो लास्ट चांस है, किमी पैसा धेली चालते हो। ना बेटा, पैसे का तो जिक्र भी मत करे। म्हारे खानदान में कोई रुपये दे के लाग्या ही नहीं। और फिर एक बात बता, हम रुपये दे के लगवा भी देंगे, गांव वाला का मुंह बंद कर देगा? न्यू कह देंगे, इनका तो ताऊ भी और बाबू भी दोनों पुलिस में थे, दे के रुपये लगवा दिया। बेटा, जो अपनी मेहनत करण में जो स्वाद है ना, वो रिश्वत में कोन्या। ताऊ, ये दुनिया के बालक लागण लागे रुपये दे दे के, आप हमेशा म्हारे उदाहरण क्यों दिया करो? बेटा, एक बात बता, जो रुपये दे दे लाग गए हैं ना, वे फेर न्यूए लोगां की खाल नै भी नोचे हैं, रिश्वत तै जिंदगी जीवे हैं वे। ईमानदारी का पैसा ना होता उन धोरै, समझ गया? पहले लाग गए रुपये दे के, फेर उन रुपया नै रिश्वत के थ्रू काढ़ण की सोचेंगे। ना बेटा, इसा कर्म नहीं करना हमने। देख ल्यो ताऊ। कोई बात ना, लाग जाएगा, तू चिंता मत कर, आ जा। देख कड़ै बैठा सै खामखा। सही काम है थारा, फोन तो मेरा ठीक कराया कोनी गया, ऊपर तै माँ का फोन आया तो बात भी ना कराई। आज वा नैना करा के गई है, बता बात। सारी बातां छोड़ तू। क्यों छोड़ूं, बता तो सको थे अक माँ का फोन आया है, तू बात कर लिए। उन्नै चिंता हो रही, बेरा ना के बात होगी, के बात होगी, बटेऊ भी बात कोनी कराता, अर छोरी का फोन बंद आवे है। जिंदगी भर तो तू अपनी माँ तै बात करेगी, ठीक सै? हाँ, तो माँ तै तो बात करूंगी, जीऊंगी तणे। तो फिर थोड़ा बहुत घर का नहीं देख ले। के देखणा है? कोई काम रह गया के? काम ना रह्या, सब कुछ रह्या पड़्या है। के रह्या पड़्या है? मैं तो सारा कर के आई। हाँ, भेजा में ना, किमी घाल ले, छोटनी तै सीख ले। अरे वा नौकरी लाग गई, तेरे के हो रहा है? पढ़ ले तू। उसका तो दिमाग चालै था अर तैयारी हूँ कर रही थी, ज्यां तै नौकरी लाग गई। इब ना तो मेरा दिमाग चालता अर ना मेरे तै किताबां पे बैठा जावे अक ले दो अक्षर सीख लेऊँ। हाँ, घर का काम अभी होणा ही रह, ना तन्नै नौकरी मिल रही अर ना मन्नै। गुजारा क्यूकर होगा आगे? गुजारा इब होण लाग रहा है ना, तो आगे भी हो जाएगा। अर फिर आप ही काम कर रहे, खेत का करण लाग रहे, घर का करण लाग रहे, भैंस राखण लाग रहे, क्यां की चिंता है आपने? मेरे बालक होंगे उनकी। तो ये तो ना है ना इब्बे, पहले ही चिंता करण लाग गई। वैसे अच्छी बात है अपने बालकां की चिंता करना, पर इतनी भी नहीं करनी चाहिए कि आदमी पागल हो जाए टेंशन में। ये ना बेतुकी बात तो करे मतनी। अर ये माँ है ना, उरे रहेगी। अर जब एक रुपये की आजी होगी ना, जब बेरा लगेगा कि पैसा की कीमत के होया करे। माँ के कहवे? माँ तो रुपये देवे और सै बरतण में। थारे कने भी पूछ बो करे है, थम भी माँ कने रुपये लेके जाओ हो। मैं तेरी माँ की बात कर रहा हूँ, ना कि मेरी। आपकी उल्टी सीधी बात मेरे बिल्कुल भी समझ में ना आ रही। सारी बात या है, तू अपने पढ़ाई करया कर। मेरे तो पढ़ाई ना हो स्याणा, देख, जिद्दी ना बांधो। और ये बात प्यार तै समझाण की हुआ करें। आप तो गुस्सा में बोलण लाग रहे हो, ही भूल जाऊंगी मैं के बोलना है के नहीं। तो ठीक सै, मैं किमे जुगाड़ करूँगा। क्यां का? मन्ने तो बेरा था मोटा दिमाग की सै तू। क्यां का? के करोगे? अरे नौकरी का जुगाड़ है। अच्छा, आपके भी दिमाग में आ गई या बात कि नौकरी करनी है, पैसा कमाना है, बालक पालने हैं, घर बसाना है। और के, माणस सूं, एक न एक दिन तो जिम्मेदारी लेनी पड़ेगी। चोखा, मन्ने समझाण का चक्कर में आपे ही समझ गई। बड़ी वाली कोठी बनाऊंगा, एक बार नौकरी लाग जाने दे, देख फिर तू। बस, वाही बैल बुद्धि। 16 काम की सोची हो, तो रास भी आता। कोठी बनाऊंगा, के करोगे? ये मकान रहे, इनका के करांगे फिर? फोड़ दोगे? तेरे कन तो बौली बात रहे हैं। ना, बताओ पहले, फोड़ दोगे के? फोड़ दूंगा, थोड़े दिन में इनकी ये लिपाई पड़ने लग जाएगी। बोलना बहुत आसान है ना, माँ बाबू को पूछ के देखो, कितनी मेहनत लाग रही है, खून पसीना की कमाई लाग रही है इनमें। तो किस सदी का, तने बेरा भी सही हो? कौन सी सदी का हो? अपने सिर पे छात, रहण ने कमरा सै ना। तू इब नौकरी ना लागी हो ना, तो इसे में रहना है। किसे काम में पूर तार देगा, आग भी भरनी भूल गया के? अरे किसी बात करे चाचा? मेरा सुसरा आखन काणा, बेरा ना क्यूकर ते देखे जा, क्यूकर चाले जा सै। ले भी चाचा, हीर चली ससुराड़ ना, अड़े पे पां धरती जाइए। आखन ने कह दिया तो रागनी सुन अर होक्का पी, अर सुना दे तेरी थाने की खोज खबर, क्या हाल है? जलते घाव पर नमक मत छिड़क रे, तेरे बाबू ने दिमाग खराब कर रखा सै मेरा। तुम दोनों लड़े जाओगे और कोई काम नहीं तुमने। ओ, दोनों ने नहीं, तेरे उस डैडी ने। मैं तो बहुत शरीफ सूं, बीड़ी भी थाने ते बाहर जाके पिया रूं। हाय चाचा, ऐसा पापा पिस्तौल वाले ने क्या कर दिया? अर थाने ते बाहर पीवे बीड़ी बोल्या, होक्का तो गेल पीण लाग रहा बोल्या, थाने ते बाहर बीड़ी। सही है चाचे। कम ते कम 20 फाइल ठा के मेरे मेज के आगे धर दी। न्यू बोल्या, सारी चेकिंग कर अर सम्मन पहुंचागा लोगां के घर ने। भगवान की सूं मेरी इसी खराब माटी होगी, पां चाल चाल के। अर मोटरसाइकिल भी इसी दी, थाने में तो कती छाट के। जिकी सीट भी पाट रही थी। एक कुल्ला दुखै सै आज। सारी राह बैलेंस नू रहा सै। फेर मेरे दिमाग में आइडिया आया, फाइल लगा ली, फेर थोड़ा ठीक सा होया। ठीक करया चाचा। बाकी चाचा, तेरे ती मोटरसाइकिल दे दी ने, वा भी बतेरी। ना जब पायां चालै ने, तेरा तो फोर व्हीलर ए चलदा होगा। घणी बकवास करण की जरूरत ना सै, कान पट्टी पे मारूंगा। ए यार चाचा। गैल बैठ के होक्का पीण दूं, इतना ही बहुत सै। न्यू के करे, छो मना आया करे। एक तो उमरा बाबू, जोड़ पर देखे, जब बे चंगरा रहेगा। या टाइम की इसी तिसी हो रही बेटा। जब उस दिन वो डकैत मेरे हाथां तै ना लिकड़ आए ना, तब मैं बैठना था थाने में थानेदार बन के, और फिर इन्हें बताऊं मैं। कौन सा चंबल का डाकू? अरे मेरा पाँव फिसल गया था एक बार, पाछा करण लाग रहे थे, और मैं गया पड़, इकट्ठा गया। के बतलाओ काका भतीजा? आ जा माँ, के बतलावां? कुछ ना भाभी, पुराने दुख याद आ रहे सैं। के बात देवर, मेरी दुरानी याद आ गई के? पहला एक दुख था, इब एक दुख और याद दवा दिया। भाभी, जब दुखां नै दूर ना कर सकती, तो उन्हें कुरेद तै मन्ना। तू न्यू कर, भैंस प्या ल्या। ले आऊं, मैं खेत में भी जाणा री माँ, मन्नै भूख लाग रही है, न्यू कर, पहले दो रोटी दे दे। रोटी पाछै खा लिए, बाड़ भी बांध के आणी सै, वो डांगरां नाश कर रख्या खेत का, पर संभालता आता ना तू। कमाल करे बा चाची, काल ऊ बाड़ में लाग रहा था, सारी केड़ छुली पड़ी है कंड्यां तै। अरे तन्ने बता भी ना सकदा कित कित कंडे चाल रहे हैं। अरे बोला काम ना करदा। ठीक है भी ढोलक चाचे, मैं जाके काम संभाल लूँ, पछे खांगा रोटी। बतला लो तम। बोलना सीख ले, ना मारूंगा सैंडल बगा के सिर में, घट्टा हो जाएगा। बावला ही पड़्या है। भाभी। अरे। हाँ भाई साहब। अरे भाई साहब के बच्चे, तू न्यू बता, वो मोटरसाइकिल ने बाहर खड़ी करके और आ गया तू घर में, बोल के भी ना आया तू मेरे तै, उनको ठा ले जाता तो। ओ भाई, किसी बात करण लाग रहा सै, उसने कुण ठा होगा? और जो ठा होगा, उसके कुल्ले ही दुखेंगे। तेथण भैंस की ढाळ बांगी चालै सै। तू तो बांगा ना होया भाई, हैं? आच्छा बैठा खाट के जी पे। तम या दफ्तर की लड़ाई घरां में ना ल्याया करो। अरे दफ्तर की नहीं, वा पकड़ी ओड़ मोटरसाइकिल थी, रोज नामचे में चढ़ रही। जै उन्हें कोई ठा ले गया, तो नौकरी पर डांगर हांड जाएंगे ही की पे, क्यूकर समझाऊं इन्हें? फिर आप क्यां खातर हो? अच्छा, यो बिना बताए खड़ी करया होगा। मैं बाहर न्यू खड़्या रहूंगा, वे मोटरसाइकिल खड़ी करके जागा और मैं उन्हें संभालूंगा, हैं? यो सै भाभी मेरे ऊपर छो तारण खातर। बड्डे अफसर इसके ऊपर छो तार दे हैं, इन्हें थाने में और कोई दिखता कोना, मैं दिखे जाऊं सूं। मेरे रखे रहे मैं सारी समझूं देवर। तू ना समझती कुछ, मैं पे छो ना तारता बावली, मैं न्यू सोचूं सूं, मेरा छोटा भाई है, कोई और कह इस तै अच्छा मैं कह दूं। फिर करवा दे किसे पे। तो करवा के तो आया और मैं भी उड़े छोड़ आमता के। बस फिर करवाया है तो क्यों रोला कर रहा है? गाँव कहती सै, हाँ। भाई कौन है मैं तेरा? बढ़िया से भी थारे ते, तम देवर भाभी इसे इकट्ठे बैठ जाओ हो, अक मन्ने ते बोलने ना दें। तू तो इसा भाई बण्या, भाई बण्या और भी न्याव। हाँ, तो गूंठा देगा, मार दे पहले ही। इसकी तो आदत है बांडण की। छोड़ दे ना तू, बात सुन। राज घणा मायूस रहने लग गया है नौकरी खातर। तने बेरा है, पुलिस में लागना उसका सपना सै। भाई तो मानने कोन्या, मन्ने इसा लागे है बिना रुपये दिए काम ना चाले। मैं करूँगी देखां बात तेरे भाई ते। बालक की जिंदगी बनेगी तो रुपये क्यों ना देंगे, रुपये भी देंगे। और के भाभी, भाई की तो सोच का जानकारी सै, कितने कितने सूत बैठवाए देगा। रुपये धेले लाग जाएंगे, उसकी कोई दिक्कत ना है, पर वो छोरा जिंदगी बन जाएगी। मैं तो नुए चाहूँ सूं बस। तू इतनी चिंता क्यों कर रहा है? राज एकला थारा बालक थोड़ी है, म्हारा भी तो है। तो मेरी बात मानता तो कोन्या। मैं आप समझा दूंगी, भड़क मत ले घणी। ठीक सै, तो बात कर लिए एक बार। ठीक है, मैं आप कर लूँगी। के बात है? के सोचण लाग रहे हो? अरे के सोचण लाग रहा हूँ, देख, गेहूं कढ़वा लिए मशीन तै, बाकी जो बचे उमा आग ला दी। अरे जै इन्हें के माए बवा दे तो के बढ़िया खाद लागे। अर आग तै तो जितने उपजाऊ तत्व हो सारे फूक जाए हैं। एक मैसेज दे दूं, ये लोग गलती खुद करे हैं और कमी बताओगे प्रशासन की। जब टेटवा दबाओगी ना गवर्नमेंट और लाओगी जुर्माना, सारी वो निकल जाएगी इनकी एकड़ी। स्याणा, गाम की गाम में बैर नहीं बांध्या करते। जब सारे इस बात ने सोचे गए, तो इसे लोगां का अक्ल क्यूकर लागेगी? एक आधी बै बाहर की चिंता छोड़ के घर की सुध भी ले लिया करो। घर में सब ठीक तो सै, घर की सुध लेण खातिर आ जा रहा, या सारी मेरे ही मंड राखी है। कुछ काम इसे हैं जो बड्डे भाई के करण लायक है। के बात है? बात रह रहा है कोई सा? यो आपका सारी हाण मस्करी करणा है ना, कदे बड्डा नुकसान करा देगा। तबीयत भी ठीक सै? के बात, आज मेरी ए खिंचाई करण आ रही है के? खिंचाई की बात ना है, वो राजा आला काम करवा दो। के करवाणा है राजा आला काम? उसका नौकरी का। देख, नौकरी लागेगा वो अपनी हिम्मत तै, अपनी मेहनत तै। मेरे तै नौकरी ना लागे वो। सिफारिश तो है ना, ऊँ ना होता तो किम ले दे के करवा दो। ना, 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 रिश्वत दे के तो मैं कद्दे नहीं कराऊँ, क्योंकि मैं उन्हें रिश्वत दे के लगवाऊंगा, तड़के वो रिश्वत लेके कमाण की सोचेगा। कत्ती नहीं लगवाऊँ रिश्वत दे के। कुछ ना सोचे, अपने बालकां खातर सब करे हैं। ना, भूल जाइए बात ने, कत्ती आगे जिक्र भी मत करिए। सौखी का तो हम न्यू ए सबर कर ल्यां, अक या बहू लाग रही है, उसका देख न कोई सा भी कोनी लाग रहे। एक बालक पायां पै खड़्या हो जाएगा तो इनका गुजारा हो जाएगा सुथरी ढाल। हाँ, तू ना अपना पढ़्या लिख्या सै, मेहनत करेगा, लाग जाएगा, चिंता मत करे, लाग जाएगा वो आप। आपने कदे पहले मानी हो तो इब मानो मेरी। तेरी बात बता क्यों ना मानता? तने आज तक कदे मानण जोगी बात कही सै? आपका ढूंढ बसा दिया होगा, ना तो एकले सलूट मारते हांडो अर आड़े कुछ नहीं पाणा था। मैं एकला सलूट मारता ना हांडूं है, मैं आज थोड़ा ही सूं, मैं तो लैन ला दूं आड़े। ये मस्करी तो कितनी ए करवा लो, मैं तो एक उम्मीद लेकर आई थी। अपना चुपचाप चली जा, उम्मीद नहीं, तेरी सारी उम्मीदां नी आग में फूंक दूंगा, समझ गई? चल। सारी हाण ओळी बात करेगा। ओळी बात करेगा। तन्ने कदे सोली आई हो तो मेरी सोली लागे तन्ने। भाभी। हाँ। के मांजण धोण लाग रही है तू? किमे ना, मैं खुले सिंक नै साफ कर दूं, फिर हाथ मेरे आटा के थे, वे धोण लाग गई। सारी हाण तू भी काम लागी रहे है, मीठा मुंह करवाण की भी सोच ले फिर। क्यां का मीठा मुंह? के कहे यो? बेरा ना। तेरी के, तमने बेरा ही नहीं। क्या कह रहे? भाई नौकरी लाग गया हरियाणा पुलिस में। नौकरी लाग गई? और? बताई भी कोनी उसने। हत तेरी के, कित सो हो तुम? सोवां तो घर में ही हाँ। मैं तो मखा किमे हलवा हलवा घोटे पाओगे। हलवा की के बात करो हो, इब्बे बना दूं हूँ। हलवा हलवा तो हो रहा है, तू न्यू कर, कलाकंद लिया। हाँ, वो सही रहेगा। अर आण दे थारा भाई ने, मैं बताऊंगी। बता, मेरे ते ही ना बताई। कलाकंद के, जो किमे कहोगे वो ले आऊंगा, पर मन्ने खाणा हलवा, बाजण दो लोग हलो। अब मैं न्यू कहूँ थी, कब सी आवैंगे थारा भाई? उसका मन्ने नहीं बेरा, मैं तो खेत में तै आया था, और वो काका रामबिलास बतावै था कि न्यू न्यू नौकरी लाग गया। मैं तो तमने बेरा होगा, बता दूं। बेरा तो कोन्या। फिर माँ किमे तैयारी तूरी करया करी के? तैयारी के करनी है? तो न्यू देखांगे, देखां वो आप तो बतावैगा कि नहीं। आरते की थाली ले लो, अर वा ने घुमाण लाग जियो। सही कहो देवर, मेरे तो न्यू ही चाव चढ़ रहा है। चाव चढ़ रहा तो लाग जाओ, फिर के ल्याऊं न्यू बताओ, मैं ही ल्याऊं। तू कलाकंद लिया 2 किलो और तेरी खातर हलवा बना देंगे। ठीक है माँ। और सुनो, रसगुल्ले भी ले आइयो माँ, मोहल्ला में बांट देंगे। ले आइए भाई, जो कहे वो ले आइए। तेरे खातर भाभी गुलाब जामुन भी ले आऊंगा मैं, क्या ना खाई। इस खातर थोड़ा हलवा बना दिए। बना दूंगी, मैं न्यू कहूँ थी, बिरमानिया ने नोता दे आइयो, शाम ने भजन करवावांगे। एक बार तेरे बाबू ने और तेरे काका ने आ लेण दे, उन गेल बतलाऊंगी। हाँ, ठीक सै, थम बात कर लियो और फिर बता दियो मन्ने। ठीक सै। मृत्यु निश्चित हो उसकी, जिसने जन्म लिया है। आत्मा है अजर अमर, क्या इसका ध्यान किया है? पैदा होके कौन इसा जो युगों तलक जिया है? आत्मा के दान का बस किसने भरण दिया है? जल अग्नि वायु तै भी, जल अग्नि वायु तै भी ना पूछे कदे टेम। अपणा बेटा, घणी ईमानदारी तै नौकरी करणी सै, हैं? तो गेट खोल दिया मेरे खातर तुमने। और? भाभी, अभी आए। ले, लाग गया ना अपणी ये मेहनत तै। देख मेरा बेटा के सुथरा लागे है ड्रेस में, थारे तै तो दोनुआं तै सुथरा लागे है। हाँ। अम्बे, क्यां का सुथरा? यो पेट रपियां में भी ना मिले। यो तो देवर तन्ने ही बण्या रे, सारी हाण इसी ढाल हांडे जा सै, जणु भैंस ब्याण नै हो रही है। हे भाभी, कई बे कह रखी तेरे तै, मेरे टोक मत लगाया कर, दस्त लाग ज्या हैं। जा रे। बेटा राज, ये तो न्यू करते रहेंगे। जा, बहू ने भी खुशखबरी दे दे। जा। ले। बहू ने तो बेरा है खुशखबरी का। ओ ठीक सै, जब उसने के वर्दी में देख्या सै यो। फिर भाभी, किमे आज मीठा माठा बना ले किमे। ओ घाल्या तो था सोकी, 2 घंटे हो लिए गए ने, कलाकंद मंगवा रख्या है। कोई ना, ले आवेगा। ये कहता गूंद घलवा दो। मैं न्यू कहूँ था भाई, अब थोड़ी ले लूँ, ठीक सै टाल मार दूंगा। इनका भी खत्म नहीं हो कदे। सरप्राइज। देख्या, वर्दी में कितने सुंदर लाग रहे हो। क्यां का सरप्राइज? फेल हो लिया आपका सरप्राइज। क्यों? देवर जी ने बता दी थी मेरे तै। सारा नाश कर दिया। नाश कोनी, लड़ाई करूंगी पूरी पूरी। यार उसका है ना, उसकी छोड़ो, पहला न्यू बताओ, मेरे तै क्यों ना बताई? रिजल्ट भी आ लिया, ज्वाइनिंग भी आ ली, और ड्यूटी पे भी चढ़ गए। इब बताओ, मन्ने इब बेरा लाग गया है। देख, उस दिन मन्ने तेरे तै के कही थी कि तू तैयारी कर ले, पर तैयारी मन्ने करनी पड़ी, और उसको फल है यो। तो बढ़िया होया ना। तो फिर यह बात करनी, मैं तो सरप्राइज देना चाहूँ था। दे दिया सरप्राइज। फोड़ दो, सब कहे ना फोड़ दो। काम करो तो क्या कहिए, बधाई और दोगे। फिर मैं न्यू कहूँ थी, कित आ रही है ड्यूटी? हिसार। अच्छा, फिर तो अप डाउन कर सको आप? हाँ, अप डाउन तोड़ने की दिक्कत सै। अच्छा, यो भी सही काम हो गया, घर की घर में नौकरी होगी। के बनाऊँ आपके खातर? डब्बा लेके आया हूँ कलाकंद का। ए ले, वो कर दिया नाश। क्यों? देवर जी भी कलाकंद ही ल्याण गए हैं और आप भी वो ही ले आए। दूसरी मिठाई ना मिली थमने? यार, सबने कलाकंद पसंद है, मन्ने पसंद है, वो दो चार पीस मैं भी खा लूँगा। ठीक सै, उनके दिया काकी हर के थोड़ा बहुत। और मैं भी कहूँ तेरे तै कि तू भी तैयारी कर ले। ना, ये दो जोड़े हाथ, ये पकड़े कान, मेरे बस की बात ना है पढ़ाई करना। मैं तो अपना गोबर बारी ही कर लूँगी। मैं न्यू कहूँ था। हाँ। थोड़ी बहुत तैयारी कर ले, किमे रुपये दे दूंगा। ये उल्टे ही काम बोलियो, ये ही सिखाइयो। रुपया दे दूंगा, मन्ने दे दो ना रुपये न्यू, जोड़ लूंगी। मिल जाएगा, ठीक सै। गाँव में बस मोड्डे आ गए, और वो भी तन्ने जोड़ के कौन सी छोरी ब्याहनी सै? किस्मत का कोई भरोसा कोन्या, अपने छोरी होगी तो ब्याहनी पड़ेगी कि ना? तो इतना माड़ा ब्योंत भी ना है। बाबू नौकरी, अरे मैं नौकरी, अर तेरी देवरानी नौकरी, ये सारी साझे काम सै, ब्याह दें। गलत, मैं भी नौकरी करूँ हूँ एक प्रकार तै। अच्छा, तू तो कौन सी दो नौकरी? भैंस, खेत का काम, घर का काम, दूध घी बेचूँ हूँ ना, वे रुपये सारे मेरे ही हैं। वा तो मेरी बहादुरी है कि मैं माँ तै दे दूँ हूँ रुपये। तो माँ भी जोड़े ए सै, कि बुढ़ापा पेंशन जोड़ के और तेरे तै पकड़ा देगी। बात ही करते रहोगे कि बैठोगे? चल। मैं जूस बना के लाऊँ आपका खातर। अरे बना ले, बनाना से बनाइए। हाँ, ठीक है। सुनो। यो कूलर धरवाओ ना इस पे। कूलर धरवा। पी का रहे हो? हाँ, पी का रह्या हूँ। के दिक्कत सै पीण में? अरे दिक्कत ही दिक्कत है, खूबी भी के है? आपने के बेरा कोनी, पीण आळा तै मन्ने सख्त नफरत है। अच्छा, तो फिर प्यार किस तै है? जो फोन में लागी रहे उस तै? पागल वागल हो गए के? फोन खराब होया कितना दिन हो गया, ल्या के दिया है, ठीक करवाया है? मन्ने सारा बेरा है, तू कड़े चाल रही है। कित चाल रही हूँ? बताइयो एक बारे। होश में आके बोलो, बोली का घाव इंसान का कद्दे नहीं भरया करे, लाग्योड़ी का भर जाया करे। मर्द माणस सूं, और आदमी की निगाह रहे कि उसकी लुगाई कित चाल रही है और के कर रही है। हाँ तो कित चाल रही हूँ मैं, बता ना फेर। नू तो वो कोई बोल देगा कुत्ता की जू तो। जबान संभाल के बात कर। ना तो। तेरा खसम हूँ मैं। अर जै सिर चढ़ के बोली ना, तो वो काम कर दूंगा कि कुत्ते खावैं खीर। कसम है ना, ज्यादा ही सुन रही हूँ ना, तो दो चाटे मारना मैं भी जानू हूँ। अच्छा, तन्ने तो कही सै, अर मन्ने तो मार दिया। मेरे ये संस्कार कोनी अक मैं अपने लोग पै हाथ उठाऊं। आज तो या गलती कर दी है, आगा तो ना कर दिए। इतनी बड़ी झांसी की राणी है, तो आंगली की छुड़वावै है? और के तुड़वा ल्यूं तेरे कने, तन्ने तो होश है कोन्या। मन्ने तेरे तै 70 बार कही सै, मेरे तै मुंह चढ़ा के बात ना करे, नहीं तो देख। पागल हो रहे हो? देख। पागल हो गए के? माँ! जो नहीं पागल। वो होश में कोन्या, मैं कह रही हूँ, छोड़ दो, हाँसी में खांसी हो जाएगी। छोड़ दूँ? ना। ले, ये तो छोड़ दिया, दूसरा छोड़ दूँ? ना। देख, तेरा चेहरा पे यो देखना चाहूँ मैं कि अपना लोग का डर। समझ, मेरे सर पर चढ़ के बोलने की जरूरत नहीं है। ना मैं तेरे सर पर चढ़ती, और जो आज तन्ने करया है ना, ना मैं दोबारा देखना चाहूँ। इससे बढ़िया तो मैं अपना घर नै ही चली जाऊंगी। तू के सोचा है? तू नौकरी लाग रहा है तो मारेगा, कुटेगा, दारू पी के आवेगा, जलील करेगा। ए है, दिमाग तै निकाल दिए या बात। यो तो तेरा सिर्फ बहाना है। मेरी माँ जीवे है, जे वा 20 साल राख सके है मन्ने, तो आगे भी राख लेगी। तेरी माँ का तो बहाना है, जाणा तो तन्ने तेरे यार के धोरै सै, हैं? मन्ने ना बेरा था, इस भोली भाली सूरत के पीछे यो शैतान चेहरा है। तेरा असली चेहरा तो मन्ने आज देख्या है। अर काश यो मैं पहले देख लेती। मेरी बात सुन। रोऊं मैं कोन्या, तू गा। अर इब तेरी सुणूं ना एक भी, आपे बेरा लाग जा। अरे रोवेगी, अरे पिया बाद में आदमी सच बोल्या करे। साला दिल में दर्द था, वो तो ढंग से काढण भी नहीं दिया। के बात है? थारा भी पाकिस्तान के जो पाणी खत्म हो गया के? ठा के डोली हांडण लाग रह्या। तेरा रोज का यो ही काम हो लिया, आज फेर लाल होकर आ रहा है। फिर तेरे के दिक्कत सै? मेरा तो महीना आले दिन 75,000 रुपया तनख्वाह खाता में आ ज्या है, और ऊपर के रुपये अलग है। तेरे क्यों जलन हो रही? अरे मेरे भाई, मेरे क्यों जलन होवे थी भाई? शर्म कर ले, छोड़ दे या पीणी। अरे चाचा ने के के उम्मीद करके न तू मुश्किल तो पुलिस में लवाया यार। तो फिर अपनी मेहनत तो लाग्या हूँ, और छोटी मोटी रिश्वत तो सब किते चाल्या करें। अरे चाल्या करें, पर उनने इतना नाम कमाया, इब न्यू डबोगा तू? उन्हें का नाम पर चालूं हूँ मैं, टेंशन ना ले। हाँ, पर आज फैसला करके रहूँगा, मैं आऊँगा न्यारा। तमने तो रोज की रोज मेरे खूंड चढ़ा रख्या है कि तू पीवे है, के करे है। मेरी मर्जी, मेरी जिंदगी, मैं चाहे कुछ भी करूँ। तू जा, कित हल्का होगा तो जा। भाई, हम तो तन्ने समझा समझा छक लिए, तेरा जो जी करे ना वो कर ले भाई। बोल, जो तेरा घर का मेन मेंबर है, बोल उसने, बोल। बाबू। ओ बाबू। ना सुणूं ने, बहरे हो लिए, चल। आ जा तू। हाँ। हाँ तो बताओ, थम मेरे फैसले की इज्जत करो ना करो? अरे के फैसला करवाणा चाहवे तू म्हारे धोरै? मैं न्यारा होऊंगा। क्यों, के दिक्कत सै घर में? इब थारे तै सारी बात लिख के द्यूं। एक बात बताऊं बेटा, ये गधे आले ढाई दिन सारयां में आया करें। या पीणी छोड़ दे, ये तू ना बोल रहा, तेरी दारू बोल रही सै। रोज रोज का काम बना रख्या सै तन्ने यो। यो पीणा भी बड़ा आदमी का काम हो है। अरे ओ बड्डे आदमी, तू ना सै कुछ, तू म्हारी इज्जत का घाक सै, समझ गया? डट जा, जाके पड़ जा भीतर, सो जा, जा। बेटा, बसे बसाए घर ने न्यू नहीं उजाड़या करते। मैं तो इतने रुपये कमा लूँगा, हाँ, घर के ऊपर बुलडोजर फिरवाऊँगा और कोठी काढूँगा अड़ै। अरे ओ कोठी आले, मन्नै ये तेरे जिसे इसे घणे देखे सैं, न्यू कोठी बणा के बर्बाद होए हांडते। टेम सर सुधर जा, बढ़िया रहेगा, तेरे भले की कहन लाग रहे सां, दुश्मन कोन्या तेरे। बाबू, तू न्यू बता, तन्नै मेरे साथ रहणा है कि ना रहणा? मन्नै क्यों रहना तेरे साथ? मैं तो अपने भाई गैल रहूंगा, तेरे गैल कौन रहेगा रे? अरे भाई, मन्नै तू पहले चेताया था, मैं कहा इसकी शिकायत आण लागी सै, रिश्वत लेण लग गया सै यो, नाम डुबोगा अपने। भाई, के कर सकां सां हम, न्यू बता। हम इनकी गैल तो सारी हाण रह नहीं सकते, इन्हें तो खुद शर्म आणी चाहिए रे। म्हारा दादा के था, गाम में म्हारी के इज्जत सै, म्हारे माँ बाप की के इज्जत सै, यो खुद हांडे म्हारी बर्बाद करता। बाबू, इस बात नै मानदा भी हो, जब का एक रट ला रहा है, न्यारा होऊंगा, न्यारा होऊंगा। हाँ, तो बता, के बात सै? तो के झूठ बोलूँ हूँ? मैं न्यू कहूँ हूँ, बुढ़ापे में भाई काम ना आवैगा, औलाद काम आवैगी। इसे औलाद की मन्नै जरूरत ना सै, समझ गया? सुन रे बेटे, ना तो भाई काम आवे, ना औलाद काम आवे। म्हारे म्हारी मेहनत काम आवैगी, म्हारी नौकरी काम आवैगी, म्हारी पेंशन काम आवैगी, अर इसी औलाद काम आया करेगी जिसी या बैठी। बेटा, भगवान ने के सुथरे दिन दे रखे हैं, न्यू भरी थाली कै लात नहीं मारया करते। छोड़ दे ना भाभी, इन्हें जब मन नै बणा रख्या है, तो कर लेण दे पूरी अपने मन की। हो जा न्यारा, हमने भी जरूरत ना सै। एक काम कर भाई। के कहेंगे लोग, न्यू बताओ। अरे रोज के बांगड़ बाजण तै बढ़िया है न्यारा हो जा। न्यू बता नै, लोग थारे खाण नै दाणे दे के जाएंगे? अरे भाई, बसदे घर आच्छे लाग्या करें सबने, जब सारे मिलके बतलावांगे, एक तो हांसा खेला, सारे इकट्ठे रहां, गाम राम भी राजी रहेगा देख के। बेटा शोकी, न्यू कह्या करें, हगाया अर हमाया, ये डट्या नहीं करे, इन्नै चाहे कितना ही समझा ले, इब इकी बुद्धि पे पड़ रहे हैं पत्थर, इकी समझ में आवे कोन्या। एक काम कर भाई अजय, इन्हें वो बाहर वाला प्लॉट दे दे। ना। क्यों? मैं देख, थारी इज्जत करूँ हूँ अर थारी इज्जत रखूँ हूँ। अगर न्यारा होणा होता ना, तो मैं उरा के भीत खैंचता, वो अच्छी ना लागती। तो मन्नै वो परला परला हिस्सा दे दो। अर या गाडली। इतना हम जीवां सां ना, इतना रहेगा म्हारा, अर म्हारे मरे पाछे अपने दोनों भाई बांट लियो। इतना अपना मकान ना बनाता, वो रहा चौबारा, उड़ै रह सकै आराम तै। चाचा, मैं तो इसे में राजी हूँ, जो भाई कहे ना, जो मांगे वो दे दो, मन्नै कोन्या जरूरत। यो समझदार माणस, आगे काम आवैगा मेरे यो। खड़ा हो ले, बाट क्यां की देखे सै? तू बेटा रिश्ते निभाणा ना जाणता, तू सिर्फ काम लेणा जाणै है आदमियां नै। भाई, पैसा तेरे तै नाट्या कौन है, ले जा। पर देख, ब्याज ब्याज की बात म्हारी गैल मत करे भाई। अरे, अपणा अपणी ए में हो सै, एक दूसरे के दुख सुख में काम आवे। अर जितने ब्याज जब चाहिए तो किते और तै ले ले। हाँ, तू अपने काम नै चला, रुपये ले जा। अर भाई, जब तेरा काम लिकड़ जा, मेरे बाइज्जत भेज दिए, हैं? हाँ, ठीक है भाई, ले जाइए। अरे, के बात होगी राज? आज बेटा की ढाळ आणा होया? रास्ता भूल गया? तेरा घर तो परे नै है बेटा। मैं इस बात नै कहूँ, कम पिया कर। ताऊ, पूरी जिंदगी में आज पहली बार होश में आया हूँ। कम तै कम आज तो नू ना कहो कि पी रहा है। ना बेटा, तू होश में आण का कित सै? तन्नै तो हम सारे होश में ल्या दिए, तू कित का होश में आवैगा भाई? ताऊ, तेरे आगे हाथ जोड़ूँ हूँ, तेरे पैर पकड़ूँ हूँ। के बात होगी, बात बता, रो मत, के हो गया? मन्नै बहाल करवा दो। बहाल करवा दो? एक बात बता, मन्नै कितने बै समझाया रे तू, बेटा, रिश्वत मत ले, रिश्वत मत ले, तन्नै सुणी म्हारी, हैं? तो मैं फंसाया गया हूँ। तू फंसाया ना गया, जर ना लेता तो क्यों फंसाता, बता? तन्नै मांगे जब तो फंसाया ना, हैं? हाँ। फिर? ताऊ, देखो, मन्नै बहुत घणी रिश्वत खा ली, अर मैं जिन जिन के ले रखी थी ना, उनके सबके पैसे उल्टे कर दूंगा। मेरे ठोकर लाग गई। ठोकर लाग गई? तो सोहणे, तू के मान रहा है? तू अपनी हिम्मत तै लाग्या था, हैं? के कह था तू? अक अपनी मेहनत तै लाग्या हूँ। ना बेटे, मन्नै ऊपर ताईं हाथ जोड़े, समझ गया? मन्नै ऊपर ताईं हाथ जोड़े तेरे ताईं, अक जी म्हारा बेटा है, इन्नै ला लो। दो बार कर ली कोशिश इन्नै, इब को उम्र लिकड़ जाएगी। वो तो आईजी साहब नै दया आगी के ले भाई, मान साहब भी, का भाई भी, फेर का बाबू भी, सारे बढ़िया परिवार सै, उननै ला लिया। अर तन्नै के करया? पूरे परिवार के ऊपर माटी पोत दी। ताऊ, आपकै आगै आखिरी बार हाथ जोड़ूं, बस मन्नै एक बार बहाल करवा दो। मैं जिंदगी में कदे दारू नहीं पीऊंगा अर ना कदे रिश्वत ल्यूंगा। ठीक सै बेटा, मैं तो एक बार और हाथ जोड़ूंगा। हमनै जितना तले ताईं गिरना पड़ेगा, गिरांगे, क्योंकि औलाद तै फालतू माँ बाप ताईं कुछ ना होता। अरे तेरे तै फालतू के सै म्हारे ताईं? अरे तन्नै एक मिनट में हम पराए कर दिए थे, हैं? ताऊ, यो बावला भूत सर में चढ़े है ना, जब अच्छे अच्छे पराए हो जाया करें। और तो और, मन्नै तो तमन्ना और घर तै काढ दी मार पीट के। देख, इसा है, तू जाके अपनी ताई नै कह दे, तेरी वर्दी का प्रेस व्रेस कर देगी, अर मैं जा सूं आईजी साहब धोरै, जोड़ूंगा हाथ पैर, पर तन्नै बहाल जरूर करवाऊंगा, चाहे बदले में हमनै अपनी नौकरी की तिलांजलि देणी पड़ो। ना, ना, इब मीडिया में बात ना गई है, उत की उत सै। उत की उत सै? हाँ। बस तो निमट जाएगी। तू न्यू करे, पहले तो अपनी वर्दी का प्रेस करवा, हैं, अर फेर जाके तमन्ना नै लेके आ, हैं, चाहे तन्नै हाथ जोड़ने पड़े, पाँ पकड़ने पड़े, तन्नै गलती कर रखी है, ठीक? जा, मैं जाऊँ हूँ आईजी साहब धोरै, ठीक?